कैसे माने रहो सब उम्मीद करता नहीं अच्छा हो। कब पावर स्टार पवन सिंह और रितेश पांडे के जोड़ी फिर से बहुत बड़ा धमाल मचावे वाला बा। काहे कि सबके पता हो कि हाले फिलहाल पावर स्टार पवन सिंह, खेसारी लाल यादव और पूरा भोजपुरी इंडस्ट्री जो बा कि रितेश पांडे के बहुत बहुत बधाई दिले रहो सब लोग। काहे खतरा तो रितेश पांडे के वो गाना हेलो कौन 1 बिलियन गई रहा, जवना के खुशी में भोजपुरी के नंबर 1 गाना बा जौन की बिलियन गई बा। आ ए व्यूज खातिर बहुत बहुत बधाई मिल रहा रितेश पांडे के। आ साथे साथे जैसे माहौल थोड़ा सा ठंडा भइला ताले पावर स्टार पवन सिंह के साथ एगो शाहाबाद फिल्म के जौन बा की मुहूर्त हो गइल बा। पावर स्टार पवन सिंह जौन बा की नीलम गिरी, ओकरा बाद रितेश पांडे, बाकी अदर पूरा एक्टर वालों वीडियो में बनल रही। एक एक बात पर चर्चा कर ली। साथ में भाई बड़े रियल आरएसटी ब्लॉग और वो सब देख रहा बानी चैनल तो फटाफट सब्सक्राइब कर ली। हमनी के ओहू बात पर चर्चा कर ली कौना बात पर जौन की ए बार चलता धुरंधर भाई के यूट्यूबरन के। सबसे पहले एगो बात हमरा के बताओ, पावर स्टार पवन सिंह और रितेश पांडे के साथ है हमरा बुझाता पहिलका फिल्म है दोनों जना के साथ में। कैसा लागत है तारा? बहुत बढ़िया लागल। मैंने ये थी देख के जन पूजा पाठ भइल मुहूर्त के गणेश जी के पूजा भइल बहुत अच्छा लागल। माने लागत है कि फिल्म सुपर डुपर जाई। अच्छा जाई। पावर स्टार पवन सिंह जौन बाकी रितेश पांडे एगो बात बता दी, आज से बहुत दिन पहले 2-3 साल पहले पावर स्टार पवन सिंह से एगो इंटरव्यू में पूछल गई रहा कि अगर आपके बाद अगर लग रहा है कि भोजपुरी में कौन आदमी आपके रास्ते पे चलेगा या आपके जितना मतलब नाम कमाएगा, फेम कमाएगा, जिसका लग रहा हो आपको जी ये लंबा रेस का घोड़ा है तो किसी के नाम बताइए भोजपुरी में। तो पावर स्टार पवन सिंह बताए थे उस समय और वो एकदम डंके के चोट पे कि वो मेरा एक छोटा भाई रितेश पांडे है जो कि बहुत ही बेहतरीन कर रहा है और आगे जाके बहुत बेहतरीन करेगा। एक और बात हम बता दी भैया कि रितेश पांडे के रुआ सब कबो ई ना देख ले होकम, कबो ई ना सुन ले होकम नु कि बाजे खतरा माने हबड़ाई में कुछ गा दिले होकर, जैसे हमारे धुरंधर भाई गा दिले। अभी केहू के उठा के चुरा के कुछ कह के गा दी है उनका बाजे के चाहिए, लेकिन ना रितेश पांडे जब भी कर ले तो कुछ अलग कर ले, कुछ नया कर ले। आप भोजपुरी इंडस्ट्री के पसंद भी आवेला वैसे करे चोरावला के बावजूदो नहीं खे बाजत। चोरावला के बाद छोट कलाकारन के गाना चोरा के गा दी हन, धुन चोरा ली हन, गाना चोरा ली हन, तब को सेम गा दी हन, सेम गा दी है ओकरा बादो ना बजिए। लेकिन एक और बात हम बता दी साथे साथे सब लोग जितना लोग वीडियो देखता कि पावर स्टार पवन सिंह रितेश पांडे दोनों जना के जौन फिल्म बा शाहाबाद ये हो सकता जौन की शूटिंग अब स्टार्ट होके दिसंबर के बाद स्टार्ट हो के मुहूर्त हो गई बा। तो अब स्टार्ट थोड़ा सा रुक के होला तो होखे लगी तो में से फुटेज आवे लगी तो समझ में आवे लगी जे फिल्म कौना आधारित बा। बाकी एक और बात बता दी कि इनमें छोटा भाई बड़ा भाई का रोल हो सकता, कहीं पवन सिंह बड़ा भाई होकस या छोटा भाई होकस, चाहे पवन सिंह हीरो होकस ई जौन बाकी पुलिस का रोल निभाओ, चाहे ई हीरो होकस पवन सिंह पुलिस का रोल निभाओ हो सकता है, भौजाई के रोल भी दे सकता है। तो भाई पावर स्टार पवन सिंह और रितेश पांडे के बारे में रहुआ का सोचता नहीं कमेंट जरूर करें। बाकी अब बात करम सन जौन बाकी धुरंधर भैया के गाना चोरावला के बारे में जानू वही लिवाज के पूरा धुन सेम उठा के कोठा पुत्र गवा दिल बड़ा धुरंधर भैया से, ओई पर का कहब तू? हम का कहे कोठा पुत्र तो उहे पुरान काम बा उनकर, केहू के कुछ गवा दी हन। तब भाई पूरा भोजपुरी इंडस्ट्री एक तारफा मुंह क के गरियावत है धुरंधर भैया के पूर्व मुंह है। तब भाई जेकरा गाड़ी सुने के हो यूट्यूब पर धुरंधर भाई के नाम लिख ली, पूरा लोग प्रवचन सुना रहा बा। काहे कि वो प्रियांशु पांडे के गाना के इ लोग स्ट्राइक मार के डिलीट करवा दिले बालो। बाकी जे भी वीडियो देखा था सब लोग के बता दी कि वीडियो को खूब ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब जरूर करी। काहे कि रियल आरएसटी ब्लॉग पर भोजपुरी के हर एक खबर डंका के चोट पर आ दोनों तरफ देख के बतियावल जाला, न कि एक तरफा काम होला। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।